जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हम मन बहुत बढ़िया हन। तो अभी सुबह के समय संगवारी हो, खाना पीना बन चुके हे, घर के बुता मतलब हो गे हवय। अउ बस ए मेरा मैं ह कुछ करत हूँ, का करत हूँ, कुछ खोजत हूँ। तो खोजे बर सबसे पहले मोला ए मेर के कपड़ा ला हटाए ल पड़ही। चिंटू बस के, हाँ ना बेटा, चिंटू बस के कपड़ा ला ए मेर रखत हूँ, लेकिन थोड़ा थोड़ा करत करत बहुत कन कपड़ा ए मेर हमरो मन के कुढ़ा जाथे। तो मोर से ज़्यादा भी जीतू के कपड़ा ह ए मेर हे, तो वही मन ला मैं घरियात जात हूँ। अउ ए मेर सिर्फ चिंटू के बस कपड़ा रखहूँ। तो अभी ना जब मैं हा कैमरा म देखत हूँ तो ए मेर आप मन ला भी दिखत होही कुछ उड़ात हे तइसे, जइसे कि कपड़ा ल झड़ाबे तो धुरसा उड़ाथे नी, तइसनहा टाइप के। लेकिन एह बिल्कुल भी ऐसा कुछ नहीं रहिस हे। अउ अभी मैं वीडियो में देखत हूँ तो दिखत हे, तो ए मेर खिड़की खुला हे ना, धूप के कारण हल्का फुल्का कुछ भी हो रहिथे ना, तो दिखथे, या फिर कैमरा की वजह से कुछ प्रॉब्लम होही। तो एती बर मोला चिंटू के खिलौना मिलत जात हे, ओला मैं देत जात हूँ। तो ए मेर के कपड़ा ल मैं एखर सेती हटात हूँ अउ कि मोला मतलब खोजना हे चिंटू के एक ठो कॉपी, ओह नहीं मिलत हे। तो ओही ला मैं खोजत हूँ। एखर बर जेन डिब्बा वाले कॉपी लिए रहूँ ना, ओही ह नहीं मिलत हे। एला मैं ह भेजने वाला हूँ ट्यूशन, एखर ट्यूशन बर मैं पता कर लिए हूँ, तो बुलाए हे आज। अब पता नहीं कब तक पढ़ही, मोला नहीं पता, काबर कि अभी उमन घर शिफ्ट करने वाले हे, मोला साफ साफ बोलिस हे। तो मैं कहिथंव अभी जब तक हस तब तक पढ़ा दे, भले 2-4 दिन ही क्यों ना हो। तो एती बर देखो, मैं ओखर कंपास बॉक्स पैक कर दिए हंव। पेंसिल हे, सीस पेंसिल अउ पेंसिल अउ रबड़ हे अउ कटर, ये सब। तो जीतू चल दिस अपन ऑफिस। ओखर बाद फिर मैं, हाँ बेटा, अभी शीतकालीन के छुट्टी रहिस हे ना, तो सुबह टाइम, हाँ, सुबह टाइम लगथे ट्यूशन ह, ओखर बाद फिर छुट्टी ये दे अब बंद हो जाही, तो फिर शाम से बुलाही। देख ना, किधर है डॉगी का पप्पी? क्या है ये बताओ, बोलो ना क्या है? इधर देख के बोलो ना तो। हाँ, हाँ, क्या देखे? क्या है? क्या है? डॉगी का पप्पी गुड है। आप क्या लोगे बताओ? और कुछ? वही बस। हो गया छुट्टी, रोए लगिस हे थोड़ा से, अउ नींद भी आत रहिस हे एला, तो फिर मैं एला लेके आ गे हंव। आज बर इतना ही पढ़े हे, का का पढ़े हे, अब जाके एकर स्लेट ला देखबो। कॉपी भी लेना रहिस मोला, तो कॉपी बाद में लेबो हमन ह, एकर बर मिलत नहीं है घर के। हाँ, इसमें है बेटा, आपकी मैम ना पैक कर दी है आपको बैग। ओके, तो अब एला मैं भुलवारे बर एकर बर खइले हे लाए हंव, फिर हमन जाबो घर, फिर घर जाके मिलबो आप। देखो कितना बड़ा फला हुआ है। फला हुआ है? मैंगो फला है क्या? ये तो जूस जैसे दिख रहा है गाइस। जूस ही है बेटा, मैंगो जूस। मैंगो। इसका नाम क्या है पता है? माजा। बोलो माजा। आज हम माजा पीने वाले हैं गाइस। हाँ, माजा। और मैं ट्यूशन गया था, बोलो ट्यूशन गया था करके बताओ सबको। ट्यूशन गया था। आपकी टीचर गुड है कि बैड है, सबको बताओ। गुड है, चलो देखो। आपने पढ़ाई किया ना? चलो। गुड पढ़ाई किया? हाँ, चलो। हाँ, तो हम चिंटू का बैग थोड़ा टाइम के बाद चेक करेंगे, सबसे पहले हम माजा पियेंगे, ओके? हाँ, चलो। ओके। चलो, खोलो। मैं ग्लास लेके आ रही हूँ। ये देखो, एखर कॉपी हर नहीं मिलिस मोला, तो स्लेट लेके भेजे रहे हंव अउ मैच करे बर दे रहिस एखर टीचर ह। ये दे, ए पार के ह मिटल गे हे दे। एखर मेर ए फॉर एप्पल भी बनवात रहिस हे, थोड़ा थोड़ा दिखत हे, मिटे मिटे हे तेन ह। अउ चलो तो फिर अब रख देथंव मैं ह, जाथंव बनाहूँ खाना। देखो टाइम का होथे, 12:15। 12:15। है ना, 12:15 हो रहा है, तो खाना बनाएंगे अब। देखो। और चिंटू बेटा, और तेल कौन लगाएगा बेटा मेरे पैरों पे? तेल कौन लगाया तेल? मम्मी बोलो लगाने के लिए। बोलो मम्मी को तेल लगाने के लिए, चिंटू। ये क्या हो गया, दिखा। हाँ? कौवा? देख तो जी। गुदी, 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 गुदी। मुंह में कुछ हो गया। ले तेरे गुदु, गुदु, गुदु। इसको पोंछने दो बस, ऐसे। मेरे गुदगुदी। एक कनी छुअत होते इसके मैं, रे। गुदगुदी भरे है घर में। तो हवा। और बस चर्बी भरे, गुदगुदी नहीं भरे। और चिंटू देखे, कनी छुए था। छुए भी नहीं हो। एक मिनट, एक मिनट रुको। एमा साग रांधेन, एमा भात रांधेन, खाएन, पिएन, सोएन, गाड़ा, ते डोकरा रे। गुडू, गुडू रे। ओ, पेट दर्द हो गए, आराम करो। ज्यादा हाथ मत पेट। गाड़ा आवाज रे, रे, रे। आ, मुंह फूल गए। तो जेन काम अभी चिंटू करत हे, ए काम सब लइका मन अपन अपन बचपन म करे होहा। तो कमेंट करके जरूर बताहा कि कोन कोन अपन फैमिली वाले मन के अइसने हे पैर से खूंद खूंद के मालिश, मतलब मसाज दिए हे, कमेंट करके बताहा। चिंटू बहुत खुश हे, मेर देख सकते एकर खुशी ला। मैं वीडियो के एंड नहीं कर रही हूँ, तो अभी सुबह मैं आप मन से मिला हूँ। अरे हूँ हाँ मत कर, टीवी की आवाज़ ला कम कर दियो तो। अरे मेरे को वीडियो थोड़ा सा बनाने देना बेटा। ए ले, ए ले, ए ले। तो मैं कहत रहे हूँ कि ट्यूशन एखर सुबह लेके गे रहे हूँ मैं कल 11 बजे, तो अभी आज से लगही एखर ट्यूशन शाम को। आज कौन सा तारीख है? 28, 29 तारीख है का? 29 देखे नहीं हूँ मैं अभी, 29 तारीख होही। तो फिर हाँ, का कहत रहा, सुबह गे रहे हूँ तो बिना नहाए खाए गे रहे हन, ओती ले आके नहाए खाए हन। अउ अभी भी देखो टाइम होथे 10 बज के 13 मिनट, अभी मैं नहाए खाए नहीं हूँ, तो जात हूँ नहाहूँ खाहूँ। अउ आप मन से ले लेथों मैं विदा, वीडियो के कर देथों यही मेर एंड। आप मन से फिर मुलाकात है दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। चिंटू जल्दी आओ, जल्दी आओ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बोलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। Bye bye guys. Bye bye guys. फिर मिलेंगे। फिर मिलेंगे। नेक्स्ट वीडियो में। वीडियो में। Take care, bye bye. Take care, bye bye. Bye bye.